दाड़ी हमार शेषराव महाराज दूररो मनक्या छ आणि धार्मिक बोलेवाळो मनक्या छ। वा, वा। पण वात आस वेगी छ। कनी? राजू, शेषराव महाराज, ये हमारे दिचार गामेर माई मुकाबला छ नी हुया। हा, तो मुकाबला लाईट खाल देस काय होय। हावनी। हव। हव। आता पिपळगामे वदन मोटो भजन हुयो कच। वा, वा। मोटो भजन वेत्तो वदन। हाव। तो मोठे भजनेतीच राय लाईट खाल देच। जरूर। पण ईच खरो कामी आयवाळ छ। हा। अबाल महाराज को। वा, वा। राम नाम की औषधी। शाबास। खरीली तिसे खाय। हाव। आंग पीडा व्यापे नहीं। वा रे वा। महारोग कट जाय। जरूर। बरोबर छ। असो सुंदर कार्यक्रम। हाव। अबे तरी आपणे समोर। वा, वा। हमार शेषराव महाराज जीवनेर माई काई करन जाऊ लागच। हा, आजी आजी वात को। जीवन कसे सारू आयच। शाबास। अन काई करन जाऊ लागच। वा रे वा। असो सुंदर कार्यक्रम अबेताणी किदो भिया। किदो। वा, वा। गरज वरच छ। हावनी। कारण नामे तरती, नामे उदरती। नामे भूत भविष्य पडती। नामेर माई आवडी शक्ती छ। वा रे वा। नामेर माई आवडी ताकद छ। ताकद छ। हाव। पाणीर माई वा, भाटा तर जावच रे। पाषाण तरच। वा रे वा। पण कना? हाव। ओ नामेर अनुकरण करिया हम। हा, जना। ओ नामेर संगत। हा, करिया जना। ओ नामे सरीक। हा, रिया जना। हा। वा, वा। शरीर वो नामे सरीक रेतो विये। हा, तो कामी। ई मुंडो वो नामे सरीक रेतो विये। हा, तो कामी। ई आकी वो नामे सरीक रेती विये। हा, तो ई भाटा सरीको जीव पाणीर माई तरच। राईट। हा। ई भाटा सरीको जीव। वो पाणीम तर जावच। तर जावच। हावनी। कारण संत आजी बर काय। वा रे वा। तरने को लीलता। हा वा। डूबने को अभिमान। अभिमान। जरूर। कारण जीवनेर माई काई करन जायेर छ। शाबास। वेळ कमीच राजू। हा। दन थोडा रेगेच। हावनी। कारण कल करे सो आज, आज करे सो अब। वा रे वा। पल में प्रलय हो जाएगा, फिर करेगा कब? जरूर। कारण वेळ चली जाय। हा, बाद में पछताया रे। लारती पछतान फायदो छेनी। कारण जीवनेर माई काईतरी कर जाव। वा रे वा। कारण एक नानक्या सो भजन छ। हा बा। भीमा नायक लगायो रे झाड। हा। झाडेला फळानी देत। हा, जे खादेल झाडेर पान, हमारा वेला बेटे। वा, वा। ए भीमा नायक लगायो रे झाड, झाडेला फळानी देत। जे खादेल झाडेर पान, हमारा वेला बेटे। भीमा नायक लगायो रे झाड। झाडेर फळ मिठे छ। जे खादे रे झाडेर पान। हमारा वेला बेटे छ। असो झाड लगागो भीमा नायक। वा, वा, वा। ओरो नाम सेवालाल महाराज। हा बरं। छेंडी बेसेन। वा रे वा, फळ खायेन। नामरूपी फळ। खायेन छ रे। खायेन। वा, वा। कारण जीवनेर माई असो बगीचा लगावचो। वा, बगीचा कितीतरी कामी आई चाय रे। ओर छेंडी बी कामी आव। वा रे वा। अन ओर फळ बी। कामी आई चाय। कामी आई चाय। वसो झाड लगायन जाई चाय रे। वसो झाड लगा जाव। वा रे वा। हा। वो झाडेर किंमत वेजाव। वो झाडेर किंमत वच राजू। वच, वच। हाव। अन वो झाड लगातानी जाई चाय। वो झाड लगातानी जाय सर्व आयचा। वा रे वा। हा। वो झाड लगा मेले सीतारामेर दादा न को म झाड लगाई चाय मको। केर दादा? सीतारामेर दादा। काई को? झाड लगाई चाय मको दादा झाड। कसे? सीतारामेर दादा झाड लगा मेलो, पाच झाड। कसे? मोवडीर। मोवडीर झाड। अन काई करचू? एक मोवडी पाच पोता मोवडा दस। एक पोता मोवडा पाच पब्लिकेन बसारस। वा। वो झाडेन किंमत लागेवाळ छे। वो झाडेन किंमत आयेवाळ छे काई? बाबा, आयनी। ओर छेंडी बेसेन मळेवाळ छे काई? आहा। आओ। वा। कारण झाड कसो लगायची? शाबास। आ? आओ। असो झाड लगा दिया अमृत गुटी। वा, वा। आहा। मारी धाती। बोला, बोला। के गो, आहा। के गो, झाड लगायो भिया। वा, वा। अमृत गुटी। वा, वा। खायेवाळोरी बेमारी कटी। तराऊ के गो पाने अड पान। झाडेर फळ मिठे छ। जे खादे रे झाडेर पान। हमारा वेला बेटे छ। कारण राजू, वा, वा। ओर पान खादे जे लोकुर पेरणी के जाऊ छु। वा रे वा। पेरणी, पेरणी। हावनी। पेरणी ध्यान रखाडी चाय। जरूर। पहले प्रहर में सब जन जागे। दूसरे प्रहर में भोगी। तीसरे प्रहर में तस्कर जागे। चौथे प्रहर में योगी। येवगी। वा, वा। जेर पेरणी जबते प्रारंभेर माई येती विये। हा बा। ऊ येवगी जन्मच कच। ऊ येवगी जन्मच। शाबास। अन पच संत बर काय? वा, वा। येवगी साधली। हा। जीवन कला। जरूर। बरोबर छ? हा म्हणे। कारण पेरणी आज करो भाऊ। वा रे वा। पेरणी, पेरणी। जरूर। जेर पेरणी मरगेम वेजावच। वेजावच रे। जेर पेरणी मरगेम वेजावच। हा बा। वो पेरणीन बोंडाळी लागेनी। म्हणजे? हा, जे मरगेम टोपा मेली जको। हा बा। वोन बोंडाळी लागेनी। हा बा। पण काईक पेरणी अर्धराम टोपा जावच, वोन बोंडाळी किमेती खावच कच। हा बा। वा, वा, वा। बरोबर छ। हा म्हणे। कारण पेरणी आज करो, पेरणी, पेरणी। जरूर। पेरणी भीमा नायकेर। भीमा नायकेर विती। पेरणी परशुराम महाराजेर। शाबास। पेरणी फुलसिंग नायकेर। नाईक साहेब। ओर माईती बियाना। हा। पेरणी अनिल महाराजेर। अब मारो काई आवगो? तारी पेरणी जोरदार विती छ मको। म्हणजे? एक नंबर जन्मो छेनी तू बी। म्हणजे? आखरीर बियाना छी पण काळो कचरो आचो निकळो। काई कीची काई रे? वा, वा। कारण पेरणी आज करो पेरणी। एक नंबर पेरणी विती तार। म्हणजे? हेर नानक्या जोड हाते ठुटका छी पण मस्त। कारण राजू, आओ। अब आवडाच रेवाळो छु। हा म्हणे। काई वदेवाळो छु? आप काई वदेस तू र? काई मोठो वेवाळो छु? काई वेस नी आप। आहा। कतरा युरिया दिन खत नाके तरी ओवडाच रेवाळो छी आप तू। म्हणजे? आप काई वदीस मको। हा बा। काईच वदेस नी आप। आहा। वा रे वा। हा। हाव। मस्त महाराज छा मारो। म्हणजे? जोड हाते ठुटका। हा, मस्त छी मको। म्हणजे? कती भजनेन गो भिया मन कती डर लागेनी। का? फक्त दी वातेती डर लागच। केती? महाराज हाईट येती न दुसर लाईट येती। म्हणजे? लाईट काई लागी तो हमार महाराज 2 घंटा गर्दीम लाभेनी। आवडा को कतेनी चलो जाव। कारण काई मत कर राजू। वा, वा। कारण झाड लगा। जरूर। झाड लगाई चाय। लगाई चाय। शाबास। कारण बंजारा समाजेन। हाव। ईज केर छ। आणि ईज केतानी जायेर छ रे भिया। आपणी संस्कृती प हा, पाणी फरको। सुंदर भजन कीधो माऊली आबाल। वा रे वा। हा। एक नंबर। आपुला तो देव, हा, ते एक ऋणी घ्यावं। वा रे वा। तेने विना जीवा सुख नव्हे। सुख नव्हे। वा रे वा। हा, जत्तानी भगवानेन कनक रेसनी। शाबास। वते तोनी ये मारो अहंकार बळेनी। हा बा। वतोनी भगवान तोन पायवाळो छेनी रे। मळेवाळो छेनी, मळेवाळो। कारण वा, वा। भीमा नायक लगाए रे झाड। लगा बगीचा लागे माई फुला। लगा जो बगीचा लागे माई फुला। बोला, बोला। ओरो सुगंध एक तालुकाम चाल। बोला। हा, हा। बाबा। हा, लोक आवडती लगाए वार। कारण लगा बगीचा। वा। लागी ओम फुलं। थांब तसे एक तू। तार नंगारा प जात्रा जोडते न हात पडत लढाई विती तो कतरा खपकातो वीस तू। कोण रे? हा, ढोलकिया मग कोई? हा, हा। काई नंगारान ठोकरो बळदेन कुठं जूस? बाप रे। उलाशे माव जाव छु। हा, अतरा चे काळच। हा, उलाशी मन हा, रे रे, तो नाचेन भीड जाव। हे, काई मत कर। मार साडभाऊच भाऊ। मग उलास होता। हे, मोकळो मनक्याच, मोकळो मनक्या। एक नंबर, एक नंबर। साडभाऊच मारो। हा, एक नंबर साडभाऊ। हा। महाराज, ये साडभाऊ छू। हा, हा। आंगडे हम रोजेती ले जाते ना सुको वेतो भियाऊ। म्हणजे? दंडन वेतो मको। रोजेती म्हणजे? 700 रुपया रोजेती। आंगड्या ले जाते। हा, हा। हा, सुकावणी तक लागी तो। वा। अब हेसो जरा, हेसो आपण देरेचा जनाकंती बम वेगोस। हा, वा। एक नंबर सदर को। एक नंबर। देख नी चिकणो चट वेरोस। हा, वा। दोई जिलकरीन तोन वटाल लेगो तो बासी मेलू को दम करेनी। हा, हा। हा। बरोबर छे। बंबिया, बंबिया वेई जारो। आणि भोळो मनक्याच, भोळो मनक्याच। एक नंबर, एक नंबर। हा। आत्रा साव माटी तमेन पुसद तालुकाम लाभेनी। कतीन लाभेनी भाऊ। आत्रा सावलो मनक्याच। म्हणजे? कुणसी काम लगावन कटाळो छेनी। हा, हा। आबाई दकाने वाट लागत 7 वर्षेर बाल बच्चा नाही चलो। हे, काई मत कर। वा रे वा। एक नंबर मनक्या, साणो मनक्या। एक नंबर छ। हा, हा। हा, दी कामेम तो केनी जापटेनी। दी काम म्हणजे? चावलाच करेन भाडा घसे। हे, काई मत कर। मार साडभाऊ काई मत कर राजू। हा। खरं? पंचर भोगोडा कुईला फेर। हे, खरं? भीमा नायक लगाए रे झाड। कारण झाड लगावून लागत राजू। अरे वा। झाड, झाड। हा, बनी। हा। ये मारवाडीर माई बी झाड लगागो। एक नंबर। कुण लगाय झाड? हाव। परशुराम बापू। जरूर। द्रुकसांगी वाळो। हाव। आसो झाड लगायो। वा रे वा। आसो बगीचा लगायो। लगायो। जलम न खुट। ओर कलम। वा। जलम न खुट। शाबास। पण दी कलम खूप सुंदर लागी आता। वा, वा, वा। दी कलम खूप सुंदर लागी। अब लोक काई भली केते बी है। हाव। हा। कानी जे पेरीले, वा, वा। नैनी जे हाव। उगविले, वा रे वा। देखे जकोण, हाव। आकी उड्यांग छ जको। शाबास। आता दी झाड लाग मेलेच। एक नंबर। हाव। वा, वा। एक साहेबराव महाराज, हाव। आणि एक राजू महाराज। जरूर। असे झाड लाग मेले छ। हा वा। हा वा। वा रे वा। की येंदूर बी छेंडी। हा, दुसरेन कामी आव। दुसरेन कामी आव। वा, वा, वा। हा। पण वसो रेवू लागच। जरूर। महाराज म्हणजे काय? हा, फक्त सुधाराय। म्हणजे? महाराज म्हणजे काय? फक्त सुधाराय। दुसरो काई छेनी। बिडेन भजनेन गे फक्त 15 दनेर वात छ, खरंच वात छ। हा। हा बा। महाराज म्हणजे कोज मत हमेन। महाराज कोज मत हमेन। भजन्या के नाको। भजन्या के नाको। गावण्या को। गावण्या को। लागल्यास आलडायवाळ को। पण महाराज मत को। आलडायवाळ म्हणजे? बँड पार्टीवाळा छेनी आपण। आपणेन देखच्या बँड पार्टीवाळेन देख, वाजवा टाइम व्हायचा धायकच। बरोबर छे। हा। कारण आसो झाड लगायची। वा रे वा। आसो झाड लगायची, कधीतरी किंमत आईची रे भिया। म मारे जीवनेर माई सोचतो कोनी। शाबास की अतरा देश फरली करन। साहेबराव भिया। आवडा कोमाटी आवडा वे जाई कर। काई सोचीस मको तू? हमने काई तान गॅरंटी रे। हा बा। वा, वा, वा। हा। आवडा को अतरा देश फरली करन, अतरा इंडिका फरली। हा रे। काई गेंडी का तो धोको देगी। गचप रे। खरं? हा। काई गॅरंटी रे? काई। पण ये मारो काई छे भाऊ? काई छे, काई छे। मारो? काई छेनी रे। आहा। छे जर बी तो तारा तारा पेरोच। तारो काई छेनी। म्हणजे? त्या डोकरारोच छ मको काई। वंदुरज पुण्याईच राजू। धन्य केणो तार याडी तार बापेन। धन्य केणो। तार याडी बापे सरी याडी बाप तो धरतीप छेनी। धरतीप छे भाऊ। हा, तोन जन्मेन लाय। मन जन्मेन लाय। हा, धन्य केणो तार डोकरीन ज्यादा उपकार। मारी याडीरो खूप उपकार छ मोप। एक नंबर। आते ती रातेर 12 वाजता भजनेती जायद राजू। जायद, जायद। जायद। हा, 12 वाजता खबर लेवाळी याडी। रातेर 12 वाजता खबर लेवाळी याडी। रातेर 12 वाजता बाटी देवाळी याडी। बाटी देवाळी याडी। रातेर 12 वाजता कवाड वगाडेवाळी याडी। कवाड वगाडेवाळी याडी। बेटा अनिल। बेटा अनिल। तार नानक्या समोर दकारोच रे। का रे? तार तब्येत छेनी काई? तार आकी रातडी वेरीच बेटा। ए बाबा। हा? तोन ताव आवगो काई? हा बा। बेटा अनिल। बेटा अनिल। तार चिमो चिमाय मुंडो वेरोच रे। म्हणजे? बाबा। हा? लोक पिसा दिने, हनू हकाल दिने रे। ए, काई वाते करीची रे तू? खरं राजू। आओ। हनू मारी याडी किये काई? काई नी, काई। हा, शंकर कैलास चव्हाण भिया सामुती 21 रुपया मला धन्यवाद। वा। आणि वंदूर साथो साथ धन्यवाद छ। वा, वा। कारण हमारो पंतु भिया आता बागजाळी वालो आवेलो छ। हावनी। मनक्या पगेती हारगोच। वा, वा, वा। पगेती लंगडो वेगोच। हावनी। पण जगेती हारो कोनी। वा, वा, वा। पगेती हारगो। हा, पण जगेती कोनी हारो रे। पोवरा देवीती कोनी हारो राजू। वा, वा, वा। बरोबर छ? जरूर। लंगडो लंगडो माटी मन कमीत कमी, हा, 1 महिना 18 दन फिरायच गाडीन। जरूर। एक पगच छेनी वन तरी ड्रायव्हर छो। हा। हवरे वन देखो तम आता आमेलो। वा रे वा। एक पग छेनी। तरी ड्रायव्हर छ गाडी। चाळीसगाव, खानदेश, बीड, कर्नाटक, हा, पूर्ण फेरा लायो। फेरा, फेरा। हा। वा रे वा। कारण, हा, जेरो उपकार छ। हा, वरो गुण गाईचाय। वरो गुण गाईचाय रे। गाईचाय। जरूर। कारण झाड लगा जाव। वा रे वा। झाड लगाईचाय रे। लगाव, लगाव। हा वा। पण असो झाड लगावचो। हा, की शेवट कामी जाईचाय। ऊ झाड शेवट कामी आईचाय। हा। वा, वा, वा। कारण वृक्ष वाढती, वा रे वा। फळे लागती, वृक्ष उधळून जाती, आणि त्याचे कलमे मागे राहती। हवा। वा रे वा। कारण ऊ कलम लार रे जाईचाय। जरूर। हा। वा, वा। पण आता काईच केवू लागेनी राजू। हावनी। का की दोई दिवस ती प्याक छ। वा, वा। एवटी राजू भिया छ। हा। एवटी साहेबराव भिया छ। आधी वचा आपण छा। काईच बोलत्या रो कोनीच। बरोबर छ। हा। कारण भजन बोले सरीको काई रेगो कोनी। काई रेगो कोनी। खूब जीवने भजन बोल लीदो। खूब बोल लीदो। खूब आलडा लीदो। खूब आलडा लीदो। काई भजन बोले सरीको छेनी आब। छेनी आब। लेंगी तरी वटा। म्हणजे म हनू केरो छू काई रे? मको काई भाव। हा? हा, भजन बोले सरीको छेनी, मको लेंगी तरी वटा। चले गे, चले गे राजू दा। हावनी। चले गे। चले गे, चले गे, भजन बोले सरीक दन चले गे। चले गे। महाराजेर वय वेगी 70 उच्च। काई महाराजेन भजन मत बोलाते जावा। म्हणजे? महाराजेन जतरा सवारी हो उतरा वाचोच। काई सीताराम सोको काई? सोको काई मको तू? आकी धेटा टमक टमक करीस। तम तरी मस्त ज्ञान डिगायच, पण हमारा तो वेला भले भी देच। चढ आव तो सेवा भाया हरदा आव मन। हाव। हा। गाडी बंद पडी तो पडी एंडी का, ऊ काई कल छ तमारो? ऊ कैलास टेकडी। कैलास टेकडी कनीरो कल। को आंधारे देखन मन महाराज कळो तो लप लप कीदो। लाईट वलागे। हा। ड्रायव्हर केला गाडी लोटो। गाडी लोटो। उई गाडी माईती उतर कोनी, एंडी का लोटे, ओ कले माईती एंडी का धाटी हेट। हेट। अरे खरंच वात छ। हा, धाटी नी बापू। चढे माईती। महाराज मन के राजू गाडीन पकड। अब आवडी गाडीन कतेती पकडू? जना प्रेम भिया आवतच रे युट्यूब वालो। हा। हा बरं। येच लोटन काढेच। वेगो तो भजन। कारण, हा, जीवनेर माई आसो झाड लगायची। वा, वा, वा। आसो झाड लगाई जायची रे भिया। कारण महाराजेर मुद्देप दर्शक जावा। हा। काई को? वा। हा। सुंदर भजन कीदो। जरूर। संत संगत में लाभ धनेरा, जलम जलम का मिटे अंधेरा। मन फुलवा फुलवा फिरे जगत में, कैसा लेकर नाचा रे भैया, गए भूल हमारा, नारी गए नर। कर। दाता रे। भैया कहे। पूज हमारा। नारी कहे। नर मेरा रे। कुण केरो छ जगेमा? वाह, वाह, वाह। कुण केरो छ? कोई केरी छेनी रे। कोई केरी छेनी। हा, स्वार्थेर लोभी छ। करन संग जीवनेर माई घरेन संस्कार लगाव। अरे वाह। संस्कार, संस्कार। हा, संस्कार घरेर मूळ पाया छ। मूळ पाया छ, मूळ पाया। जरूर। हा। वो संस्कार महाराज घर रकाड मेलो। हा, हा, हा। अरे वाह। हा बाई भजनेती जायद। जायद, जायद। घरेर फुला। हा, म्हणे धोकच। आंगाड्या महाराजणी। धोकच, धोकच। धोकच राजू। भजने नाय म्हणजे धोकन वाट लगाव। हा बा। आ बाई भजनेती सवार गो। गो। आंगड्या धोकच अन पच पाणी दस। पच पाणी दस। कत्ताणी धोकच। कत्ताणी? फक्त पिसा लवताणी धोकच। एकदा पिसा लेल की अन पकड पकड धोकच, हा। ए, काय रन राजू? हा। वो हमार घर भी एक है। तू एकवळा का धासरो तो पच? म्हणजे, म्हणजे? वो परले रूमे माई। हमार घर वसो वे। वे नी, वे। हा? एक नंबर। हे, हा। महाराज वाया करन लायो। वाया करन लायो भिया। हा, घरेर बाईनी याडी बापे देखता 12 महिना कोनी बोलो। बोलोच कोनी। इशारेती कारभार चालू। म्हणजे? घरेर फुलान हानू क म्हणजे पाणी लियाव। हानू क म्हणजे? हानू क म्हणजे बाटी लियाव। बाटी लियाव। याडी बापे देखता बोलो कोनी। बोलोच कोनी। 12 महिना बोलो कोनी। अरे बोलोच कोनी। का कोनी बोलो? का कोनी बोलो? पसंदच कोनी वेती करन बोलो कोनी। काई वाते करी जी भाऊ तू। पच काई? हानूच काई रे? पच। ए राजू, आओ। करण? हा। हा, जीवनेर माई। शाबास। मन फुलवा फुलवा। कहे जगत में। कैसा लेकर। नाता रे। भैया कहे। पूज हमारा। नारी कहे। नर मेरा रे। कुण केरो छ राजू? हा, बरा। हा? कोई केरी छे। इस जगत में पहला नाता। बोल, बोला। कौन तेरा माता ना कौन तेरा पिता। भैया। सबको पहचान लेना रे। ए बाबा। मन फुलवा फुलवा कहे जगत में। कैसा लेकर नाता रे। भैया कहे पूज हमारा। नारी कहे नर मेरा रे। ये जगेम राजू, इस जगत में पहला नाता। पहला नाता। कौन तेरा माता न कौन तेरा पिता। सबको पहचान लेना रे। हा, जतन येर वळख वेनी। शाबास। होते ताणो। हा, जीव फळेन आयवाळो छे। जीव फळेन आयवाळ छेनी रे। आयवाळ छेनी। शाबास। कारण आज पण बानी साधु की। फटकन लिखा न जाए। जो आदमी लिख लिया। कि खटपट भी मिट जाए। कारण हा, आता महात्मा बेटे छ। जरूर। देव कत छ राजू। हा बा। आपणच कन छ महाराज को। वा, वा, वा। अन खरंच वात छ ओर। जरूर। पण अडचण कतरी गाडी जको कूछो। कनी? राजू। हाव। पाणी टोकणेम छ क टोकणो पाणीम छ? केम छ ढोलकी? ओहो। केम छ पाणी? टोकणो कत छ? हानू का बोली तू? वो न मत विचार। हा। बरोबर छ? वा। पाणी टोकणेम छ, हा। का टोकणो पाणीम छ? टोकणे माई पाणी छ महाराज। टोकणो कत छ? घरेम। घर कत छ? तांडेम। तांडो कत छ? तालुकाम। तालुका कत छ? जिल्हाम। जिल्हा कत छ? महाराष्ट्रेम। महाराष्ट्र कत छ? भारतेम। भारत कत छ? जगेम। जग कत छ? टोकणेम। टोकणेम छ नी। बरोबर छ। हा। तारो तारेच कन छ। पण जागा हुक मेलोच। हाव। वा। आणि हू एक वात बकम दनेर चली आवच राजू। शाबास। म नेहमी नेहमी ओपर, हा, निरीक्षण करू छु। कनी? हा? हाव। भेन राजू, हाव। शेजायद। हा। कुकडी आंगाड्या बी एक, इंडा आंगाड्या बी। आंगाड्या कुकडी छ महाराज। कुकडी के माहिती आहे? इंडा माहिती। इंडा के माहिती? कुकडी माहिती। हाव नी? पण आंगाड्या विये काई भाऊ? कोण विये सीताराम? कुकडी के माहिती आहे? विंडा के माहिती आहे? अबे पच आंगाडी कोण आयो? मस्तच बापू। हा। काई विचाररो छु म? कनी? कुकडी आंगाड्या विये। आंगाड्या कुकडी छ रे। पच कुकडी भाऊ के माहिती आहे? विंडा माहिती। इंडा के माहिती? कुकडी माहिती आहे नी धणी, तो कतरी म्हणा का बापू? असे कसे भजन लायचे आज तू? हा बरं। हा। पच मारो एक निरीक्षण छ भाऊ। हा। आंगाड्या नेमका विये काई? इंडा, बाप रे। तू थांबनी धणी, केरी भगोनाम करसी का घालीची? ई बोलो। ई सेवा भायार घर असे आज एक। हा। सेवा भायार घर असे देखो चा, येन देखो, आंग पाच काईच कळेनी। वटाया जीभ की ताळेनच खपकाय। विचार आबो। बेनी विंडा के माहिती आहे? कुकडी माहिती। कुकडी के माहिती आहे? विंडा माहिती। अबे आंगडा आयो कुण पछे? ई तो कळरो कोनी घोळ। हा वा। हा। करण। वा। संत के। हा। आठपत बानी साधु की। फटकन लिखा न जाए। जो आदमी लिख लिया। उसकी खटपट भी मिट जाए। करण। वा। मना फुलवा फुलवा फिरे जगत में। तारे करना तारे। ए भैया करे पूजा मारे। ए रानी करे लग बे, रानी रे। सके। जहाँ परब्रह्मा का खेल रे। ढोलकी। पर उजाला लख लखाट। बोला, बोला, बोला। बिना बाती बिना तेल रे। फुलवा, फुलवा कहे जगत में। एक ऐसा देखना रे। ए भैया करे पूजा मारा। ए लाल करे रे, रे, रे। कारण ये जीवनेर माई काई करणू लागच भिया। काई करतानी जायेर। सुंदर वात केतनो शेषराव भिया। हाव। पण हमार माथेम बेटी कोनी। जरूर। संसारेर किंमत। हाव। जवानी। वच। संसारेर किंमत कना? जवानीर माई। जवानी मत जवानी। हाव। अन जवान छ चार, आज बकम बेटे। वा, वा। देखनी आतेर छ चार। हाव नी। मारवाडीर छ चार। एक नंबर। वंदू कठीण देखनी कस। आची दकारी। एक नंबर कठीण। हाव। हा, हा। आचीच। एवढी रोई बगारा ठालो। हाव। एवढी रोई बगारा ठालो। माईर भुचंडा कसेन छु। हा, ज्यादा लढाई वेगी तो पकडन कुटेन छु भुचंडा। बरोबर छ। हा। कारण आता छे जाऊ। हा, हा। आता छे। वा, वा। हा, हा। एक नंबर छ भाऊ। करतानी चालू विषय प्रिया। बेल मानाई प्रकाश राठोड, राहणार लिंबी, महाराष्ट्र चॅम्पियन खेळाडू, इंदूर समिती 51 रुपये देणगी, धन्यवाद, धन्यवाद। हाव। कारण